मेड़ मां ख़बर ॾींदा हलूं त बी सेक्शन थाणे जी हद अंदर सोन जे वापारी एजाज शेख जी दुकान मां चोरी थियल सोन जो जवाबदार दुकान मालिकनि पारां सीसीटीवी फुटेज जे मदद सां पकड़े पुलिस हवाले कयो वियो। पर अफ़सोसनाक तौर पुलिस जवाबदार खां इंकशाफ थियण बावजूद न रुगो खेस छूट ॾेई छॾी आहे, पर वाक़े में मुलविस ॿियनि दुकानदारनि खिलाफ़ बि का बि कार्रवाई नथी करे। दुकान मालिकनि ऐं शेयरिन जो इल्ज़ाम आहे त बी सेक्शन पुलिस वॾी रक़म वठी शहर में चोरनि खे खुली छूट ॾेई छॾी आहे, जंहिं सबब रोज़ानो कंहिं न कंहिं दुकान तां चोरियूं थी रहियूं आहिनि, पर पुलिस ख़ामोश तमाशाई बणियल आहे। शेयरिन IG सिंध, DIG हैदराबाद ऐं SSP दादू खां मुतालबो कयो आहे त SHO बी सेक्शन खिलाफ़ फौरी कार्रवाई करे चोरी थियल सामान ऐं सोन असल मालिकनि हवाले कयो वञे ऐं शहर में वधंदड़ चोरियुनि जो सख़्त नोटिस वरितो वञे। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।